तो आप मन ला एक ऐसे व्यक्ति से मिलात हौं, जिन कर धंधा पानी एकदम चौपट हो गए हे, एकदम चलत नहीं है। वो बहुत परेशान है अपन आर्थिक स्थिति से। आज ओकर से मिलवाथन। वो हमर गांव के और बोले जाए वो स्कूल के भी चपरासी हरे और साइड बिजनेस पर दुकान चलथे। कोनो दुकान में आजकल कमई नहीं है और बहुत परेशान हे ओहा। ओकर बारे में पूछथन, ओकर जानकारी, ओकर जीवन के बारे में पूछथन, कैसे चलत हे। ठीक है, सब बता तो, अपन परिचय देतो, कहात रहो। मैं ही ठंडारे के हूँ कि थोगा। हाँ। हाँ। नाम ला बता तो भैया। रामन दास। पूरा अच्छा से बताओ ना भैया। रामन दास मानिकपुरी। और का का करथो आप मन ह? यहाँ सेप्टिक साफ करथों। हाँ। और ओकर बाद साइकिल वाइकिल बनाथों। तो सेप्टिक साफ कहाँ करथो भैया आप मन ह? यहाँ स्कूल के टट्टी खोली ला रगड़थों, ब्रश डालथों, हार्पिक डाल के। ऐसे का? ओकर बाद वहाँ से काम खत्म करके अपन अपन दुकान खोलथों। अपन दुकान खोलथो। ठीक है भाई। उम्र का है अभी? मोर उम्र अभी 23 साल हो गए हे। 23 साल हो गए। हाँ। तो स्कूल में कब से करत हो आप मन काम ला? स्कूल में करीबन मोला 22 साल हो गए स्कूल में काम करत। का काम करत हो अभी भी? हैं? का काम करत हो स्कूल में? बस वही साफ सफाई, टॉयलेट के साफ सफाई करत हूँ। ऐसे खाली पीली बैठे हो का? काम वाम आहे तभे तो कमाबो जी। हाँ, ऐसे का? कोनो साइकिल वाइकिल बनवाए बर आए तो कमाबो भाई। ऐसे का? तो कैसे, तभी आजकल नहीं आए का पंचर वंचर बनाने वाला मन ह? कोन जन कैसे हो गए हे, काखर नजर लग गए हे, समझ से बाहर लगथे। कोई दिक्कत काम आत रहिस हे, अब तो काम है तो हम नहीं है। ऐसे का? छुट्टी में 50 रुपये कमाता हूँ। 50 रुपये की दिक्कत में 11 बजे तक खा लेता हूँ। अब काय करो? ठीक, ठीक। तो ये स्टोर ह कब से स्टार्ट करे रहो भैया आप मन ह? ये स्टोर ला कम से कम आज 27 साल हो गए। हाँ, हाँ। हाँ, एकर पहिली मोर बाबूजी बैठत रहिस हे। ऐसे का? हाँ, ओखरे देन हे दुकान ह। अउ ओखर देख बाद अच्छा अच्छा कमात रहे हमें, अभी अभी धंधा पानी आए बर कम है। त के साल हो गया आप मन के धंधा पानी चौपट होए टाइप से? मोला यहाँ मतलब ये दुकान में बैठत मोला करीबन आज 12 साल हो गए। हाँ, हाँ। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ अभी एको ठा साइकिल खड़े नहीं होए हे। आप मन देख सकते हो नज़ारा ला आप मन ह, पूरा खाली पीली है दुकान ह। बेचारा ह बहुत परेशान है अपन आर्थिक स्थिति से। तो मैं आप मन ला बोलना चाहत हूँ कि एकर सपोर्ट करो। बहुत परेशान है अपन जिंदगी से, देख सकते हो कैसे उदास है भाई। सही बात हरे कि नहीं जी? हाँ, सही बात है भाई। सही बात कहाथे संगवारी मन ह। अउ बता भैया, आप मन कैसे टाइप से अभी खर्चा निकालथो आप मन ह? अभी कैसे टाइप के खर्चा निकालथो, ओकर बारे में बतात हूँ। कोनो टायर ला लगवाए बर आ जाथे, नवा टायर लगाए बर। हाँ, हाँ। तो 250 रुपया के टायर लगवाथे, 100 रुपया दे के चले जाथे। बाकी बाद में दे दो किथे। अब ओला जब मैं पैसा ला मांगथों, 1 महीना, 2 महीना घला गुजार देथे, पैसा ला देबे नहीं करे। अउ अपने पैसा ला मांगथों, झगड़ा होथे। ठीक, ठीक। तो अभी के दिन, कितना दिन हो गया कि एक भी साइकिल नहीं बना हस? कितना दिन हो गया? आज के मोला करीबन वहाँ 3.5 महीना हो गए, काम धाम में ठिकाना नहीं है। गुटखा के लिए भी पैसा नहीं मिला। गुटखा के लिए खर्चा कैसे चलथे तब भी आप मन के? अब काम धाम नहीं है तब घर के खर्चा ला कैसे चलाथन तेन बतात हूँ मैं। हाँ। कभी कभी 2 दिन ले घला नहीं खान हमन। 2 दिन ले? मतलब सब्जी नहीं, हाँ। भात ला चूरा बना के चम्मच वाले खाथन भैया। हाँ। ठीक। हाँ, हाँ। तो घर के तेल फूल लइका मन के? तेल वाले कंझटे नहीं है ना हमन, हाँ। चूरा बना देथन नमक डाल के। हाँ, हाँ। चिपराथन वही ला खाथन। ऐसे का? तो लोग लइका कपड़ा लत्ता पर फिर भाई दिक्कत तो होती, जब दुकानें नहीं चलत हे तो फिर चिरा जाथे तेला, सूजी सूत में सिल देथन। अच्छा, चिरा जाथे कपड़ा मन ला तेला। हाँ, हाँ। यार, देख ना। हाँ। ये दे। अरे, ओ, ठीक, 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 ओढ़ा नहीं। ये मतलब सिल सिल के पहनथन। ऐसे का, ठीक। तो ये मंदिर ला कौन बनाए भैया? दिखत हे जो दू तीन ठन मंदिर है हमर, ओला कौन बनवा है? ओला काखर ए? मोर दुकानदारी बने बने चलत रहिस नहीं। हाँ। उस समय खुशी खुशी में मंदिर मन ला बनवाए रहे हो। अच्छा, आपे मन बनवाए रहे हो? हाँ, हम ही बनवाए रहे हो। ऐसे, अउ ये भगवान ला? वो बैला वाला भगवान? लेकिन अब कैसे ढंग के निराश हो गए भगवान, उन्हें नहीं जानो मैं। हाँ, हाँ। हाँ, उस समय धंधा पानी अच्छा रहिस त मंदिर वंदिर भी बनवा दे, दू ठन तीन ठन मंदिर बनवा हो। हाँ, हाँ। अब ये ला भी मंदिर ला बनवा रहे हो। ठीक, ठीक। लेकिन ये जन हवे नहीं बैला, हाँ, हाँ। बैला ला पंचायत लाए रहिस हे। अच्छा, पंचायत लाए रहिस हे बैला ला। हाँ। हाँ। मैं करवा रहे हूँ। अच्छा, आप मन स्थापना करवाए रहो। वहीं जाथो का आप मन काम करे बर? ये सामने स्कूल दिखत तिंचे। हाँ, हाई स्कूल में भी जाता हूँ, मिडिल स्कूल में भी जाता हूँ मैं। ठीक, ठीक। हाँ। तो भैया, अब स्कूल में तो पढ़िया आत होही, आसपास के गांव के मन ह साइकिल में। लंबा लंबा लइका मन आथे, रमड़वा जगमड़वा है, जगनार है। तो बिल्कुल घर मन के साइकिल आत होही, कइसे आप मन साइकिल नहीं आत होही कहात हो? नहीं आए, कोई जन का हो गए थे। कइसे पंचर नइ होत होही या चेन? हवा भरवाए बर आथे। त हवा भरवाए पैसा तो लेवत हो भैया आप मन? नहीं, नहीं, नहीं। तो फ्री कॉस्ट ना कर देथो का आप मन? कर देथो भैया, पंचर बनवाए नहीं, हवा भर के चल देथे। ठीक, ठीक। तो अइसे तो मैं तो हो ही नहीं सके, काबर कि यहाँ मतलब कितना क्लास तक हे स्कूल हे यहाँ? 10वीं तक हे यहाँ। 10वीं तक हे। तो आप मन कौन से क्लास में ड्यूटी करथो, प्राथमिक में करथो कि? मैं हाँ 9वीं से 10वीं। हाँ। और 6वीं से 8वीं तक के। मिडिल स्कूल में आप मन हा सेवा करथो? हाँ। ठीक, का देथे आप वहाँ पेमेंट आप मन के? 50 रुपये रोजी देथे हाई स्कूल में। 50 रुपये रोजी देथे आप मन ला? हाँ। पर दिन के? हाँ। तो आप मन के गुजर बसर हो जाथे वो 50 रुपये में? उही ल बता सोना, सिल सिल के उही कपड़ा पहिनत हन, एक कपड़ा हम 9 साल चलात हन। एक कपड़ा ला? 9 साल। 9 साल। तो ये कपड़ा के दिन होगे पहिने आप मन ला? ये 11 साल हो गए सर। 11 साल होगे कपड़ा ला? हाँ।